जय जोहार संगवारी हो, आप सबके स्वागत है मोर यूट्यूब चैनल में। आज हमन सीखने वाला हन आदरणीय नीलकमल वैष्णव जी के गाए हुए बहुत ही प्यारा भजन, कर लेबे रस्ता के चिन्हारी, ये काया तोर मन के नोहय। ये भजन के पहला काला यानी सी शार्प से आप सबके बीच में ट्यूटोरियल। संगवारी हो, आप जो भी काला म गात हो, पहला, दूसरा, तीसरा, चौथा, वो में दिए हुए सरगम नोट्स ला आसानी से सेट करके तैयारी कर सकत हो, गा सकत हो, बजा सकत हो। तो सबले पहिली देखबो एमा कौन कौन से स्वर के प्रयोग होए। तो सा, रे, कोमल ग, शुद्ध ग, म, प, ध, कोमल नी अउ तार सप्तक के सा। नीचे की स्वर की बात करिन तो शुद्ध नी, कोमल नी अउ प। तो आओ शुरुआत करथन। शुरुआत में सबसे पहली देखबो जो दोहा कहे गए हे वोला, ओखर शुरुआत हे अपन जो है म से है। ये सा, ये रे, ये ग, ये म से। म प फिर नीचे की ओर आना है। जो अपन दोहा गाए हे ओमा कोमल ग लगना है, बाकी जो भजन है ओमा शुद्ध ग के प्रयोग होथे। ठाठ रचाए झूठ मूठ के, मतलब के संसार। सा तक के आना है। एक बार अउ देखथन, म से शुरुआत है एकर। ठाठ रचाए झूठ मूठ के, मतलब के, ग में आना है कोमल ग। संसार। कहत कबीर ये जग बैरी ला। प में आना है। दुख के गठरी जान। प नी सा ग रे सा आना है। दुख के गठरी जान। एक बार सबो ल एक साथ देखथन। ठाठ रचाए झूठ मूठ के, मतलब के संसार। कहत कबीर ये जग बैरी ला, दुख के गठरी जान। ये होइस दोहा। फिर जयकार आ जाथे। लखन सिया राम चंद्र की जय। फिर अपन मुखड़ा के शुरुआत हो जाही। तो मुखड़ा के शुरुआत जो है नीचे की प से है, मध्य सप्तक, ये सा, ये कोमल नी, ये प। तो ये मा अपन जो है शुद्ध नी के प्रयोग होही। जो दोहा गाए हन ओमे कोमल नी है, पर मुखड़ा में शुद्ध नी के प्रयोग हो जाही। ये सा, ये शुद्ध नी, ये प। कर लेबे रस्ता के चिन्हारी, कर लेबे रस्ता के चिन्हारी, ये जिंदगी तोर मन के नोहय। एमे शुद्ध ग के प्रयोग होना है और शुद्ध नी के प्रयोग होना है। कर लेबे रस्ता के चिन्हारी, ये जिंदगी तोर मन के नोहय। फिर ऊपर के लाइन जो आथे वो अपन प से है। तोर मन के नोहय जी, तोर मन के नोहय, तोर मन के नोहय जी, तोर मन के नोहय। प म ग रे सा में आना रहिथे ला। कर लेबे रस्ता के चिन्हारी, ये काया तोर मन के नोहय। कर लेबे रस्ता के चिन्हारी, ये जिंदगी तोर मन के नोहय। तोर मन के नोहय जी, तोर मन के नोहय, तोर मन के नोहय जी, तोर मन के नोहय। ये होइस मुखड़ा। फिर बीच में अपन जो एक म्यूजिक बजे हे, वो म्यूजिक ला देखथन। फिर ऊपर के तार सप्तक के साने, फिर दोबारा। ये होइस। फिर एकर जेन अउ एक लाइन होला, फिर ये म्यूजिक होइस। म्यूजिक के बाद आथे अपन पहला अंतरा, वोला देखथन। अंतरा की शुरुआत जो है अपन प से। पानी कस फोटका श्वास तन के तोर तार, माटी के काया तैं जतन के सिंगार। पानी कस फोटका श्वास तन के तोर तार, माटी के काया तैं जतन के सिंगार। पानी कस फोटका श्वास तन के तोर तार। रे में आना है। फिर ग से दूसरा लाइन। माटी के काया तोर जतन के सिंगार। फिर अपन जो मुखड़ा में गाए हन, वो लाइन की तरह से आ जाथे अपन। जाना परही यम के दुआरी, जाना परही यम के दुआरी, ये जिवरा तोर मन के नोहय। कतका दिन बर पाए हस सुधारी, ये काया तोर मन के नोहय। तोर मन के नोहय जी, तोर मन के नोहय, तोर मन के नोहय जी, तोर मन के नोहय। कर लेबे रस्ता के चिन्हारी, ये जिवरा तोर मन के नोहय। कर लेबे रस्ता के चिन्हारी, ये जिंदगी तोर मन के नोहय। ये होइस पहला अंतरा। पहला अंतरा के बाद जो म्यूजिक है, वोला बजाना है। ओखर बाद फिर दूसरा अंतरा के रूप में आप रामचरित मानस के कोई भी चौपाई ला बहुत ही आसानी से गा सकथव। तो आप एला बहुत बढ़िया तरीके से तैयारी करो संगवारी हो। आशा करथंव वीडियो पसंद आही।